कि प्रिया दीदी प्रेग्नेंट हे का, प्रेग्नेंट हे का, ऐसे करके। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे, स्वागत हे, स्वागत हे। अब देख सकथो आप मन हा, प्रिया हा का करत हे, का करत हे साईं? ये जगह होशियारी मारत हे साईं बैठ के। का कहे सभी? बैठे हूँ, बैठे तो दिख गया, काम करत तो नहीं दिखिस हे। हाँ संगवारी हो, ये काम भी बहुत करथे। और आज के व्लॉग हमन का चीज के लिए बनात हन संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हन। प्रिया बर मैं एक ठो गिफ्ट लाने हूँ, एकदम मस्त वाला। लेकिन गिफ्ट लाने हस? का गिफ्ट लाने हूँ? गिफ्ट लाने हूँ ना, आँखी बंद कर, तब दिखाहूँ तोला गिफ्ट ला। तो संगवारी हो, एकदम अच्छा वाला गिफ्ट लाने हस, अच्छा। हाँ, मोर बैग में हे ना संगवारी हो, एक मिनट, बैग ला दिखात हूँ ना मैं। संगवारी हो, बहुत अच्छा से गिफ्ट, एकदम गुप्त, देख सकथो आप मन हा। यहाँ पे आँखी ला बंद कर दे, मुंद दे, मैं गिफ्ट देने जात हूँ। हाँ, एक नंबर हे तोर गिफ्ट हा। देख संगवारी हो, ये देख सकथो गिफ्ट, स्पेशल साड़ी हे, एक नंबर। खोलो आँखी ला। हाँ, चल खोल। खोलो। ये देख। एला कब लाने हस? एला? एला तो मैं बहुत दिन हो गए लाने, ऐसे सोचत हवे, नहीं कल लाने हो, ऑनलाइन मंगा रहे हो तोर बर, मस्त गिफ्ट दूं करके। पूछे मंगा हस। गिफ्ट दूं करके ना, मतलब मंगा रहे हो। कैसे, देख के बता, खोल के देख ना, पूरा खोल ना। एला संगवारी हो, मैं हा ऑनलाइन मंगवा हूँ मीशो में, और ये है ना, प्राइस तो बहुत लो प्राइस के हरे, और एकर साड़ी जो अच्छी, बहुत मतलब अच्छा लगिस मोला ना, तो मंगवा लेव करके प्रिया के मैं बहुत अच्छा जची इसे करके। किसे प्रिया? अच्छा जची ना, खोल ना, पूरा खोल ना यार, एकदम ते जानो मन। घिरियाल लगी। घिरियाल लगी त का होगे, संगवारी मन ला दिखाबे हैं। देख सकथो संगवारी हो एकर ब्लाउज ला, एकर ब्लाउज एकदम सिंपल हे, लेकिन जो बनही ना एकर ब्लाउज ना, वो भी अच्छा लगही। और आप मन साड़ी ल देख सकथो, ये दे दिखा, पतला हे, बात पतला हे, लेकिन बट ना ये जो एकर साथ जो वो ही ना पेटीकोट ना पहिनबे ना, वो अच्छा लगही। ये वाला पेटीकोट लेबे, अइसन कलर के लेबे। हाँ, कॉफी कलर के। कॉफी कलर के ना, मस्त कॉफी कलर के हरे संगवारी, जो बहुत स्पेशल लगही। है ना, ऐसे? आप मन बताओ कि अइसन साड़ी आप मन कोनो ल देखे हो कि नहीं देखे हो पहिना, तो अइसन वाला मस्त लगत, लाइनिंग लाइनिंग टाइप से पहिने के बाद वो अच्छा लगही सही में। पहिन के दिखाबे कैसी? नहीं, वो हेरी ना, पेटीकोट रही तब अच्छा लगे। बहुत अच्छा लगा संगवारी। एक आध दिन पहिनही संगवारी हो तो दिखाही। अच्छा लगा साड़ी। बहुत अच्छा लगत। तो मोर बर कुछ गिफ्ट नहीं देस? तोर बर गिफ्ट दे हो मैं हता। कहीं नहीं है यार। और खोल के करे। तो संगवारी हो, आप मन पूछत रहिथो कि हैं? ये बात ला काबर करथे, मत करेगा। ये बात ला मत करे किथे, कार कि सब्बो झन हा पूछथे, त हमन संगवारी हो अभी कुछ प्लान नहीं है ऐसे वैसे हमर मन के, तो ओकर बात नहीं करो तो अच्छा है। अभी पूछना भी मना है कहाथे एहू हा। पूछ सकथो आप मन हा, बिल्कुल पूछ सकथो, लेकिन मैं ओकर रिप्लाई नहीं दे सकत हूँ अभी, नहीं देव, अभी नहीं देव। जे दरी सब चीज मैं का बोलूं, अब छोड़ हटा यार ओला। संगवारी हो मोर लिए गिफ्ट नहीं देथे, लेकिन यहाँ देखो ना, वो देख, क्लोजअप हो देख। ए, क्लोजअप ला मही लाने हो संगवारी हो, देख सकथो, मही लाने हो, मुहिल गिफ्ट देवत हो। तोर लिए एक ठन गिफ्ट हे ले। मैगी। मैगी। विवेक पायल मन हा आबो कि केहे रहिसे, नहीं आइसे, ओकरे बर लाने रहे हो संगवारी हो, ए मैगी ला। अउ उमन तो नहीं आइसे, नहीं आइसे। अब फोन लगा हस? फोन लगा रहे हो तो का बोलत रहिसे, वहाँ पायल के एक्सीडेंट हो गया, इसे करके बोलत रहिस हवय। हेलो। हाओ। कोन बोलत हस भाई ते? पायल के मतलब एक्सीडेंट हो गए, वहाँ लग गए गोड़ ओड़ हा, इसे करके। अब फोन लगा दो। हॉस्पिटल हॉस्पिटल ले हूँ इसे करके। तोर में नहीं लगास त फोन? अरे हाँ। त ते लगा तोर में। बताते नहीं पहली तो फोन लगा दो, मोर पता ही अरे, ओमन घर जाथे कहा, हल्दी में रुके हन, इसे करके बोलत रहिस अभी। घर जाथन, घर जाके लगाहूँ, इसे करके बोलिस हवय। आ जाओ, आरती पूजा पायल मन के वीडियो बना का। दिखा, दिखा। वायरल होगी। वहाँ दे आरती पूजा अउ पायल। पायल। देखो, एकदम वायरल हो गया ना आज, जबरदस्त वीडियो। अरे, बड़ खुशी के बात है कि आप मन ला पता ही, पूजा, पायल, आरती, सब झन। कोई ज्योति मन वायरल हो गए हवय। और देख सकते हो अभी हमन का करत हे, कैसे तुमन तो भारी वायरल हो गए भैया। वाह। हाँ। अभी सो के उठा था, अभी बेरा होथे सोए के उठे के। ये ज्योति है ना, हमेशा लेट से उठथे। हाँ ना ते, ए मन बने हे भाई, टुकुर टुकुर देखथे, बने मोर बात ला मानथे। ते ना सुबह उठ जाए कर, हरामखोर नी। हाँ, अउ संगवारी मन ला जय जोहार करो, राम राम करो। हाँ, राम राम। वाह, ते कैसे मुंह लुकाथस? आरती ना एकदम शर्माथे भैया, शर्माने का नहीं, शर्माने का नहीं जिंदगी में। जे मरी शरम, तेकर फूटी करम। समझ आथे नी? हाँ, चलो अब सो जाओ, हैं? तो दाई आही तब पू भी आही, ठीक है? चलो, गुड नाइट। भाई, वो बड़ खुशी के बात है कि आप मन वो वाला वायरल हो गया। कहाँ वायरल होए? एक झन ना मोर बके रहिस ना, गाली दे रहिस, सुने से रोगहा ओगहा कहे रहिस हे। शायद तक के ओकर बाद ना भाभी का आईडी में रिप्लाई करे हूँ मैं, हाँ, कि तोर जैसे छपरी टूरी सन मोर देवर बात नहीं करे, ऐसे करके। तहान मोर भाभी का आईडी कमेंट करिस ना, बिक्कट अकन लाइक he नहीं। तो ओकर बाद इतना झन और कमेंट करिस और रोगहा, मतलब मोला गाली दे दे रहिस ना, तो मोर जितना प्यार करथे मोर उतना पूरा रिप्लाई दिस ओला। हाँ। ते कहिए, ते बिलवी, ते कमेंट, ते रोगही, इसी के। हाँ। पूरा कमेंट डिलीट कर दिस ओला। मैं खोजत ओ दरी असन, ओ दरी। ओ दरी असन। हाँ। कमेंट डिलीट कर दिस ओला। वैसने करना चाहिए सही में। ओकर जाके ना आईडी में अउ कमेंट करे ल बोल सीधा। ओ वीडियोज ला काट दे, ओ दरी वीडियोज ला काटे रहिस ओला। मैं ओकर टाइम नहीं हो, वैसन रिप्लाई तो भाभी का आईडी से रिप्लाई दे। तोर से छपरी टूरी सन मोर देवर बात नहीं करे इसी के। तानो ओ भाभी का आईडी में भाभी कमेंट में इतना लाइक है कि वो शरम मार गए, कारण कि ओकर में एक दो लाइक बस रहिस, वही बस कर रहिस वही। और बाकी सब जितना मोर फैन रहिस ते मन में लाइक करे। तो बहुत बहुत धन्यवाद था सपोर्ट करे बर कि सामने वाला गलत कमेंट करे तो डिलीट कर देथे। ऐसे लाइट बंद हो गई। पता नहीं लाइट बंद हो गया अपने आप, लेकिन चलथे वीडियो। हाँ, बहुत बहुत मजा आ गया। ये तो पूजा आरती मन बहुत तेजी से वायरल हो गए। संगवारी और डेली अपडेट आप मन ला मिलते हैं कि तुमन का करत हे तेरा? ओकर छट्ठी भी करवा। नाश्ता खाए ला, चाय पिए ला। ये दे, फेर उहीच ला देखथे, बहुत हंसी आ रही है इन लोगों को। ये नहीं, यही वायरल होए ते वाला हरे। अभी इतना सारा सारा लाइक व्यूज आत नहीं। मोर में देखात हे, एक बे संगवारी, और कहाँ व्यू गे हे? अलकरहा व्यूज आवत हे और एकदम तेजी से वायरल होवत हे। 3,39,000। जगह रहू, एती तेती भागू ना त मारू। पूजा, आरती, पायल, ज्योति, सब कोई समझ में आत कि नहीं आत हे? ओती ट्रैक्टर चलथे गा, तुमन रेता जाऊ। ए मन ला कतना समझाओ संगवारी, बाहर बाहर निकलथे, तहां सुटी धर के आथे, तहां सब कोई भीतरी निंगथे। हाँ, समझ में आत ना? एक झन देखत हे, मुड़ी सपटा दे, ज्योतिया। अबे तीनों कोई बुगुर बुगुर देखत, निपोर के मन हा। हाँ, एक झन, हाँ, तब एक ठन रेतात गे ना बेचारा, एकर बनाना रहिस वीडियो। समझ में आत नहीं, ज्ञान है। एक ठन बोल के हो। ठीक, अइसने जइसने सुने जाथे, हाँ, तहूँ सो जा। अत्याचार कर रही है, रेता गे ये दे। समझ गए? हाँ। बीच में रू। कहाँ चिल्लात रही थी? एकर नाम ला तलोक रख देना रहिस। प्रिया की। नेम चेंज करूँ, और कुत्ता बन के रखना प्रिया रानी। अउ का प्रिया नानी। नाम रखना है संगवारी, कमेंट करके बताओ, बहुत तेजी से वायरल होथे मोर वीडियो ह। काकर काकर नाम रखना है जल्दी से। अउ छोटी रखूं अउ रानी, प्रिया, छोटी, रानी अउ एक आजन के नाम बता। प्रिया, छोटी, रानी अउ queen. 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 Cute. CG queen. Cute, cute. नहीं, क्वीन। क्वीन बहुत रहिथे ना इंस्टाग्राम में। हाँ, क्वीन। क्यूट भी रखथे, क्यूट, क्यूट। क्वीन, रानी, प्रिया, छोटी। पूरा तेजी से वायरल बहू मन तहान। मोर खाली ऐसे संगवारी। बुग्गू डुग्गू ऐसे आथे वो। मेरा कोई भी रहा है, नान चुक रहा है, बुग्गू या डुग्गू। डुग्गू? बुग्गू डुग्गू। बुग्गू डुग्गू। हाँ, अच्छा लगता है। तो संगवारी हो, ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन। आज के ब्लॉग में आए बर बहुत बहुत धन्यवाद, ये वीडियो देखे बर। और मिलथन ऐसी नेक्स्ट वीडियो में। बहुत आप मन ला कुछ भी पूछना होही तो ये वीडियो में आप मन ह पूछू, ओकर बाद हमन ना अगले वीडियो में आप मन के जवाब ला देबो, काबर कि हमन जानना चाहत हन कि आप मन का का जानना चाहत हो। तो संगवारी हो, आप मन ह कमेंट करके बताओ कि का का आप मन ला पूछना चाहिए। एकर जो भी चूड़ी कलेक्शन है, ज्वेलरी कलेक्शन की बोलत रहो ना, वहू ला आप मन कमेंट करहू ये वीडियो में। ओकर बाद हमन हा दिखाबो, वीडियो बनाबो संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में।